बारी लागरी छ आसर। कनाई सेवादास। प्यारे सज्जनो, आज बापूजी प्रथम पुण्यतिथी छ। आणि पुण्यतिथी कसे सारू करच प्यारे सज्जनो? नाम सारी कुळेन मैत्री छ, गणगोतेन मैत्री छ, नात्या पोत्यान मैत्री छ, कि हमारो बाप हेतो, हमारो दादा हेतो, हमारो भाई हेतो। प्यारे सज्जनो, वोरे सारू पुण्य स्मरण करणू लागच कि आठवण आईच्या नेहमी नेहमी करतानी ई पेलो प्रथम पुण्य स्मरण, वोरे आत्मान दीर्घ शांती मळ करतानी सेवादास महाराजेर आज आखाडी एकादशी निमित्तेती आज देखो कवडा भाग्यवान छ प्यारे सज्जनो, माणूस मरावे पण कीर्ती रूपी उरावे, लाखेती आरे छ, लाखेती जारे छ, पण जे आछो नाम करन जावच, जे कर्तव्यदारी करन जावच। जाणू झालो पालो रे, करण मिठे बोलो रे। मुट्ठी बंद कराय बंदा हात पसरन जायवाळ छा। सोबत काही आलो छेचा, फक्त तमारा। जाणू ठालो पालो रे, करण मिठे बोलो रे। ओज गण तमेन अरदास, ओज गण तमेन याद करच, लोक बादे में तमार नाम काढच। काई हमारो श्याम महाराज, काई हमारो मोहन बिहार प्यारे सज्जनो, काई हमारो लक्ष्मण साडूर, वतरा नाम रच, बाकी सोबत काई आवच, आय वालो। घटनेबद्दल हमारे साडू उत्तम राठोड पवार, रेवाळ धामणवाडी दत्तापूर, समिती 11 रुपया। धन्यवाद, धन्यवाद। जाणो चालो पालो। चार दनेरो जीवन तारो अमर पटो कोनी लायचा प्यारे सज्जनो, कोई अमर पटो कोनी लायचा। माणूस किना छोड़ दियो तो जीवन लाग जाए बटो। काया सोने की, सोने की बार बार नहीं आने की। भगवान तमेन हमेन आवडा सुंदर रूप दिनो छ प्यारे सज्जनो। ई काई भेड्या छेळीन कळेवाळ छेचा, ई मनक्यान कळच, तो मार्ग जर चुके तो ठोकर लागे, वाज ठोकर लागे। तो जिंदगी में आछो रा, सन्मानेती रा, ई जे में कमाई तो, ई जे में कमाई। चालो, चालो, पालो। लेखक आहे बन्ना। ये भजने माई ही देणगी हमारे संदीप हरिचंद राठोड, रेवाळ दत्तापूर धांगरवाडी, खरोखर वोनू सामुती हमारे डेकोरेशन वाळो हमारे संदीपे सामुती उनरे काकार आत्मान शांती मिळच्या करता 21 रुपया। उनूर साथो साथ हमारे राजूभाऊ धोंडीराम राठोड, ये बापूजीरो दुसरे नंबर भाई, येनू सामुती 21 रुपया दिने छ। धन्यवाद, धन्यवाद। खरोखर चार दनेरे जीवने माई वाणी मिठा, फक्त वाणी चालते, तरी वाणी टक्कर बी खरावच आणि सक्कर बी खरावच। जे वाणीती लोक वेद बोला नाके प्यारे सजनो। वेद बोला नाके। प्यारे सज्जनो, शब्द तार शस्त्र छ, समाधान बोलो। शब्द घाव भरतू आवच प्यारे सज्जनो, पण वातेर घाव भरतू आवाच, कराडीर घाव भरतू आवच, चाकूर घाव भरतू आवच, पण एका जर मनक्या बोल दिनो प्यारे सज्जनो, हाव घाव भरतू आवच रे। करतानी बोलेर आंग समाळन बोलो, बोलेर आंग प्यारे सज्जनो, वाणी मीठ करन बोलो, ऊज तमारो खरो वाच, इतर काही आयो। तुटो तुटो याडी बापेरो जिवाळा, बेटा बोडी खारे वनुती टाळा। तमारे सारू प्यारे सज्जनो कतरा कष्ट कबार किदे छ। तमारे सारू याडी प्यारे सज्जनो सरको कोनी खादी रे, मीठो कोनी खादी कि मारे छोरा पेटे मा आव जाय, मारे छोरा प्यारे सज्जनो, बीमारी आव जाय करन एवढा बाधा पडतानी आज दुनिया होते दुनिया। भजन बदल सक्षम सतीश राठोड, एनो सामुती हमारे सक्षमे सामुती हमारे भजनी मंडळीन 1000 रुपया दिने छ। धन्यवाद, धन्यवाद। टूटो, टूटो, याडी बाप काम कर, बेटा गाडी पर, गाडी पर फर, टीव्ही मोबाईल देखू। खूब कर प्यारे सजनो। आवडी दशा याडी बापेम आवगी छ रे, तमारे सारू रात दन करतानी मेहनत करतानी, आज तमेन बंगला गाडीमा फ्यादेमा हिंडरे छा उनुर भरोसे पर। अन शेवटे सरे बोलून तमाम प्यारे सजनो, तारो खाता कताई सेवा भाया के लागो, सतिया सत मत छोड, सतेरी लक्ष्मी घर आयवाळ छ। जे गोरमाटी माई लक्ष्मी आई छ प्यारे सजनो, अब याडी बापे दिलो काळा खारे छ। करतानी हमारे हरिभक्त रमेश महाराज रेवा खोराड सांगी, वोनु सामुती हमारे भजनी मंडळीन 21 जगा दिने छ, धन्यवाद, धन्यवाद। ढूंढो, ढूंढो। प्यारे सजनो, का केरे छा आपण, ते समाजेमा वात घडरी छ, डोळा समोर देखरे छा, सासू ससरे हेगे प्यारे, याडी बाप भुलारे, साळो साळीन मान दे रे प्यारे सजनो। वयामा अतरामा आपण देखा छा, अरे भाई बंद लकडा फोडच, प्यारे सजनो, 15-15 दनेती काम करच, जत पिसाय डायरी। का केरे छा आपण प्यारे सजनो, नारी बुरी क्या कहते हैं यारो, नारी है रतन की खान, जिस नारी से पैदा हुए राम लक्ष्मण हनुमान। ये याडी कंती तमाम जन्म लिदे सारे, ये याडी कंती देवी देवता जन्म लिदे, पण कुळे उद्धार किदे, समाजेर उद्धार किदे, कना संत बनगे संत। सासू बोडी आछी रीजो, प्यारे सजनो, घरेम समजान किजो, नाम टांडे माई गाजो। जरी सासू किंवा बोडी चुकी, तो प्यारे सजनो, विचारेरी गरज छ अब, पछ कोनी लाभ। एकमेकेन समजान लीजो, टांडेर भार करानो मत जाय दो, ई तमार लायकी छ। तम टांडो चलायवाळी छो, तम देश चलायवाळी छो, याडियो, आछी वागो, आछी। भाई भाई चाव।